TWR इंडिया से प्रसारित कार्यक्रम जिंदगी की राह बाइबल की किताबन का अध्ययन हवे, जीवन की आपके बढ़िया रास्ता में आगे बढ़े के चरवाही करेला और परमेश्वर के नाहिन जिंदगी जिए में मदद करेला। यूहन्ना 1:12 में बतावल गईल बा कि परंतु जितने उनकरा के ग्रहण कैले उ उनके परमेश्वर का संतान होखला का अधिकार दिले, मने उनके जे उनकरी नाम पर विश्वास रखेलें। कृपा करके देखी सुनी ताकि आप साच जिंदगी जी सकी और ओकर प्रयास कर सकी। प्रिय श्रोता, आज हम यूहन्ना रचित सुसमाचार के 19वां अध्याय के शुरू करे जा रहल बानी। ये अध्याय में हम प्रभु यीशु मसीह के क्रूस पर मृत्यु के बारे में अध्ययन करेके। रोमी शासक समस्त संसार में न्याय खातिर प्रसिद्ध रहे और हर एगो रोमी अधिकारी के मेज पर दूगो चेहरा यानी कि मुंह वाली फोटो रखल रहत रहे। एगो चेहरा सामने देखत रहे और दूसरा का चेहरा पीछे के ओर देखत रहे। ई एगो देवता के चेहरा रहे जौना के नाम जनूस रहे। एकरे से हमनी के जनवरी महीना प्राप्त भइल। जनवरी महीना बीते बरिस और आवे वाला बरिस दुनों के बारे में याद दिलावेला। एह तरी रोमी अधिकारी खास तौर पर न्यायाधीश के ई जनूस देवता के दूगो चेहरा वाली आकृति सवाल के दोनों पक्ष पर देखे खातिर प्रोत्साहित करत रहे। रोमी शासन कठोर शासन रहे। वहाँ निर्दोष असहाय के न्याय प्राप्त होत रहे और दोषी के दंड दिहल जात रहे। पर ई एगो बहुते रुचकर विषय बा कि प्रभु यीशु मसीह के मुकदमा न्याय के महान हत्या है। ई सही में एगो उपवाद है। आई अब देखल जाओ यीशु के मृत्यु के बारे में। तो एकरा बारे में ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर रुआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। हाँ, निकाल लिहनी। हाँ, तो उनमें देखी यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय 1 पद से लेके 20 पद तक अपना पवित्र शास्त्र बाइबल में देखी। एह तरी से लिखल बा, सुनी। ए पर पिलातुस यीशु के चाबुक लगवावलन और सिपाही लोग काट के मुकुट गूंथ के उनका कपार पर रख दिहले लोग और उनका के बैगनी कपड़ा पहिरौलन लोग और उनका कीने आके कहे लगले लोग कि हे यहूदी सबके राजा सलाम, और उनका के थप्पड़ भी मरले लोग। तब पिलातुस फिर बहरी निकल के लोगन से कहलन, देख लोग, हम उनका के तोहनी लोग कीने फिर बहरी ले आवतानी ताकि तोहनी लोग जान जा कि उनकरा में हम कुछ दोष नहीं खिपावत। तब यीशु काट के मुकुट और बैगनी कपड़ा पहिरले बहरी निकलन और पिलातुस ओहनी से कहलन, देख लोग, ई आदमी के। जब महायाजक और पियादा लोग उनका के देख ले लोग तो चिचिया के कहे लगले सा कि उनकरा के क्रूस पर चढ़ावा, क्रूस पर चढ़ावा। पिलातुस ओहनी से कहलन, तोहनी लोग उनकरा के लेके क्रूस पर चढ़ावा जा, काहे कि हम उनका में कोनो दोष नहीं खिपावत। यहूदी लोग उनका के जवाब दिहलन, हमनियों के कानून बा
और ओह कानून के अनुसार उ मारे जाए के लायक बाणे, काहे कि उ अपना के परमेश्वर के बेटा बतावता। जब पिलातुस ये बात सुनलन त और भी डरा गइलन और फिर किला के भीतर ही गइलन, तू कहवा के हवा? पर प्रभु यीशु पिलातुस के कौनो जवाब ना दिहलन। पिलातुस उनका से कहलन, हमरा से काहे नहीं बोलत? का तू नहीं जानत कि तोहरा के छोड़ देवे के अधिकार हमारा किने बा और क्रूस पर चढ़ावे के भी अधिकार बा? प्रभु यीशु जवाब दिहलन, यदि तोहरा के ऊपर से ना दिहल जाइत त तोहार हमरा पर कोनो अधिकार ना दिहल जाइत, ना ही होखित। ऐसे जे हमरा के तोहरा हाथ में सौंप ले बा ओकर पाप ज्यादा बा। ऐसे पिलातुस उनका के छोड़ देवे चाहत रहे। एकरा के दूसरा शब्द में कहल जाए, ऐसे पिलातुस उनका के छोड़ देवे के मनसा यानी कि मन बनौले रहे। पर यहूदी सब चिल्ला चिल्ला के कहे लगले सा कि यदि तू ओकरा के छोड़ देब त तुहार भक्ति कैसर के ओर नइखे। जे केहू अपना के राजा बनावेला उ कैसर के विरोध करेला, यानी कि कैसर के विरोधी ह। इस सब बात सुन के पिलातुस के बहरी ले अइलन और वो जगह पर एगो चबूतरा रहे जौन इब्रानी में गुब्बाता कहाला और न्याय आसन पर बैठलन। ई फसह के तैयारी के दिन रहल और 6 बजे सवेरे के करीब रहल, यानी कि 6 बजे के फजरे के समय रहल। तब उ यहूदी लोगन से कहलन, देख लोग, इहे हवन तोहनी लोग के राजा। पर ओहनी लोग चिल्लैले, ले जा ले जा, ओकरा के क्रूस पर चढ़ावा। पिलातुस ओहनी लोग से कहलन, का तोहनी लोग के राजा के क्रूस पर चढ़ाई? महायाजक लोग जवाब दिहले, कैसर के छोड़ के हमनी के औरी केहू राजा नहीं के। तब पिलातुस यीशु के ओहनी लोग के हाथ में सौंप दिहलन ताकि क्रूस पर चढ़ावल जास। तब ओहनी लोग यीशु के ले गइले और उ आपन क्रूस उठौले ओ जगह तक बहरी गइलन जौन की खोपड़ी के जगह कहाला और इब्रानी भाषा में गुलगुता। उहमा ओहनी लोग यीशु के और 2 आदमी के क्रूस पर अगल बगल चढ़ौले लोग और बीच में प्रभु यीशु मसीह के। और पिलातुस एगो दोष पत्र लिख के क्रूस पर लगवा दिहलस, यानी कि टांग दिहलस। और ओह में ई लिखल गइल कि यीशु नासरी यहूदी सबके राजा हमें। दोष पत्र ढेर यहूदी सब पढ़लन जा, काहे कि उ जगह जहाँ यीशु पर चढ़ावल गइल रहन नगर किने रहे और चिट्ठी इब्रानी, लतीनी और यूनानी भाषा में लिखल गइल रहे। तब यहूदी लोग के महायाजक लोग पिलातुस से कहलन, हम यहूदी लोग के राजा हई। प्रिय श्रोता, प्रभु यीशु मसीह के मजाक में उड़ावत, अपमान करत और उनका के ठट्ठा में उड़ावत गुलगुता नाम पहाड़ी पर ले जाताड़े सा। यसिया 52:14 पद में इस संबंध में ऐसन बतावल गइल बा, जैसे बहुत से लोग तोहरा के देख के चकित भइले, ओसही उनकर रूप अतना बिगड़ल रहे कि आदमी के ऐसन ना जान पड़त रहे। उनकर स्वरूप भी आदमी के ऐसन ना रह गइल रहे।
पिलातुस प्रभु यीशु मसीह पर चढ़ावल गइल आरोप सबके सुन के औरी भी डरा गइलन कि कहीं ई सही में त परमेश्वर के बेटा त ना ह। औरी पिलातुस प्रभु यीशु मसीह के छोड़ देवे के कोशिश में लागल रहे तथा ओकर पूरा पूरा प्रयास रहे कि हम प्रभु यीशु मसीह के छोड़ दी। वही घड़ी से उनका के छोड़ के प्रयास करे में लागल रहे कि हम कैसे कौना तरीका से प्रभु यीशु मसीह के छोड़ दी। वही घड़ी से उपाय खोजे लागल, पर यहूदी सबके राजनीति से डरा गइल और पिलातुस से कहे लगले सा चिचिया चिचिया के यदि तू एह आदमी के छोड़ी दे ताड़ा त तू कैसर के राजभक्त ना हवा। तोहरा एह कृत्य के कारण राज्य कैसर के समान करे के होई। त एकरा से और ज्यादा जानकारी खातिर यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय के 13 पद में यह तरी से लिखल बा, सुनी ध्यान से। इस सब बात सुन के पिलातुस प्रभु यीशु मसीह के बहरी ले अइलन और उस जगह पर एगो चबूतरा रहल जौन की इब्रानी में गुबाता कहला। ओ न्याय आसन पर बैठलन। श्रोता, चबूतरा उ जगह है जहाँ रोमी न्यायकर्ता बैठ के न्याय आसन पर न्याय करत रहन। ई इब्रानी भाषा में गुबाता कहला। श्रोता, रुआ हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल खाली औरी निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय 14 पद से 16 पद में साफ साफ लिखल बा, सुनी ध्यान से। ई फसह के तैयारी के दिन रहे और 6 बजे सवेरे के करीब रहल। तब उ यहूदी लोग से कहलन, देख लोग, ये हवन तोहनी लोग के राजा। पर उहनी के चिची अइलन सा, ले जा एकरा के क्रूस पर चढ़ावा। पिलातुस ओहनी से कहलन, का हम तोहनी लोग के राजा के क्रूस पर चढ़ाई? महायाजक लोग जवाब दिहले, कैसर के छोड़ के हमनी के और केहू और राजा नहीं खे। तब पिलातुस यीशु के उ लोग के हाथ में सौंप दिले ताकि क्रूस पर चढ़ावल जा। श्रोता, यहूदी सब यीशु मसीह के आपन राज माने से इनकार कर देता सा। दूसरा शब्द में कहल जाए, यहूदी सब यीशु मसीह के आपन राजा माने से मना कर देता सा। क्रूस के व्यथा ऐसन बहुते लोगन के खातिर घिसल पीटल कहानी आज बन गइल बा। हमनी के एकरा के बहुते साधारण बात समझ ही ना जा। पर मित्र, मसीह यीशु क्रूस पर मृत्यु और पुनरुत्थान हमनी के छुटकारा के ई कथा है और ई हमनी के उद्धार भी है। हमनी के ठहर के यही दृष्टिकोण से देखे के चाहिए। ए यीशु के वरन अपना कथा के समझे के जरूरी बा। और ज्यादा जानकारी खातिर रुआ यही यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय 17 से 20 पद में यूहन्ना हमनी के सामने प्रभु यीशु मसीह के कथा के प्रस्तुत कर रहल बने। सुनी, तब उन्हें लोग यीशु के ले गइले और उ आपन क्रूस उठौले ओ जगह तक बहरी गइलन जौन खोपड़ी के जगह कहला और इब्रानी में गुलगुता। वहाँ उन्हें लोग के यीशु और 2 आदमी के क्रूस पर चढ़ौले लोग, एगो के
अगल और दूसरका के बगल में और प्रभु यीशु मसीह के बीच में। और पिलातुस एगो दोष पत्र लिख के क्रूस पर लगवा दिहलन और ओह में ई लिखल रहे, यीशु नासरी यहूदी लोग के राजा हमें। दोष पत्र बहुते यहूदी लोग पढ़ले, काहे कि ऊ जगह जहाँ यीशु के क्रूस पर चढ़ावल गइल रहन नगर किने रहे। और चिट्ठी इब्रानी, लतीनी और यूनानी में लिखल गइल रहे। श्रोता, प्रेरित यूहन्ना हमनी के सामने क्रूस के सब कथा के प्रस्तुत नहीं खन करत। प्रभु यीशु के यरूशलेम नगर के बहरी गोलगुत्ता नाम के स्थान पर क्रूस पर चढ़ावल गोलन। हाँ तो श्रोता, हमरा संगे और ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर हमरा संगे पुराना नियम के ले व्यवस्था 4 अध्याय के 12 पद के याद कर सकतानी। बाछा के सब सेपा भाग के छावनी से बहरी ओह स्वच्छ तथा शुद्ध स्थान पर ले जा, जहाँ राख डालल जाला और ओकरा के लकड़ी पर रख के जरा द। जहाँ राखी डालल जाला उहाँ में ओकरा के जरावल जाए। श्रोता, दोष बलि के हमनी के बहरी एगो शुद्ध जगह पर ले जाए के रहे। मित्र, हमनी के दोष बलि के रूप में प्रभु यीशु भविष्यवाणी के पूरा कर रहल बाड़े। उ पुराना नियम में प्रतीक रहन, पर नया नियम में प्रत्यक्ष दोष बलि हमें। इब्रानी 13 अध्याय के 12 पद में हमनी के बतावल गइल बा कि महायाजक जवना जानवर के खून पाप बलि के खातिर पवित्र स्थान में ले जाताने, उनकर देह छावनी के बहरी जरावल जात रहे। ऐसे प्रभु यीशु भी लोगन के अपना खून द्वारा पवित्र करे खातिर शहर के फाटक के बहरी दुख उठौले और उन्हें के यीशु के क्रूस पर दुगो दोष पत्र लटका दिहले लोग, लिख के कि ई यहूदिया के राजा हमें। दूसरा शब्द में कहल जाए, ई यहूदी सबके राजा हमें। आई एक खाली औरी हमने के पवित्र शास्त्र बाइबल खोल नहीं जा। यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय के 20 पद में एह तरी से बखान बा। दोष पत्र बहुते यहूदी सब पढ़लन जा, काहे कि उ जगह जहाँ यीशु के क्रूस पर चढ़ावल गइल रहन नगर किने रहे। और चिट्ठी इब्रानी, लतीनी और यूनानी में लिखल गइल रहे। श्रोता, इब्रानी भाषा धर्म के भाषा रहे। इब्रानी भाषा शिक्षा और समस्या के भाषा रहे और लतीनी भाषा कानून और व्यवस्था के भाषा रहे। यह तरी ये सब संसार के खातिर लिखल गइल कि सब देख सके और जान सके कि यीशु क्रूस पर सबके खातिर आपन प्राण दे दिले। श्रोता, इहे उ सुसमाचार ह जौन के संसार के सुनावल जाला और इहे संसार के आशा भी है। श्रोता, अगर ये शुभ समाचार नहीं के सुन ले तो रउआ सुनी। प्रभु संसार के खातिर आपन प्राण दे दिले कि लोग बचावल जाए, काहे कि लोगन से प्यार करत रहन। ऐसे उ अपना जान के परवाह ना कइले। श्रोता, हाँ तो प्रिय श्रोता, अब हमार समय खत्म हो रहा बा। तब तक खातिर रउआ हमरा के आज्ञा दही। परमेश्वर रउआ के बहुते बहुते आशीष प्रदान करस। आमीन।